उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नवा रायपुर के अपन निवास कार्यालय म विधिवत ढंग से शुरू करिन कामकाज। सचिवालय के अधिकारी मन संग करिन सरकार के कामकाज ऊपर बातचीत। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नवा रायपुर सेक्टर 24 स्थित अपन निवास कार्यालय में विधिवत कामकाज के शुरुआत करिन। ये मौका में मुख्यमंत्री ह अपन सचिवालय के अधिकारी मन से सरकार से संबंधित कामकाज के बारे में चर्चा भी करिन। ये मौके में उनकर साथ में मुख्यमंत्री के सचिव राहुल भगत, पी दयानंद, श्री बसवराजु एस भी मौजूद रहिन। ये तीनों अधिकारी मन मुख्यमंत्री के स्वागत करिन और उनला नवा निवास कार्यालय के कामकाज से संबंधित बुनियादी जानकारी भी दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह किहिन कि नगरीय निकाय चुनाव से पहिली परिसीमन अउ वार्ड आरक्षण के काम ला निर्धारित समय के भीतर पूरा करना जरूरी। राज्य के मुख्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह आज राज्य निर्वाचन आयोग के कार्यालय में त्रिस्तरीय पंचायत चुनाव और नगरीय चुनाव के तैयारी के बर महत्वपूर्ण समीक्षा बैठक करिन। ये मौका में राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह के कहना रहिस हे कि आगामी चुनाव में परिसीमन और वार्ड के आरक्षण के आधार पर ही चुनाव के प्रक्रिया शुरू करे जाही। एखर सेती संबंधित अधिकारी मन ला परिसीमन के काम निर्धारित समय सीमा के भीतर पूरा करना जरूरी हे। राज्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह किहिन कि त्रिस्तरीय पंचायत चुनाव के निर्वाचन बर परिसीमन और आरक्षण के संबंध में दिशा निर्देश जिला निर्वाचन दफ्तर तक जारी कर दे गे हे। बैठक में त्रिस्तरीय पंचायत के परिसीमन के संबंध में पंचायत और ग्रामीण विकास विभाग के प्रमुख सचिव निहारिका बारिक डहार ले परिसीमन के नियम के बारे में अधिकारी मन ला विस्तार से जानकारी घलो दे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खाद्य मंत्री दयाल दास बघेल ह महासमुंद जिला मुख्यालय के स्वामी आत्मानंद स्कूल परिसर म पीएम आवास योजना के तहत आयोजित आवास मेला म हितग्राही मन ला सौंपिन ऊंखर पक्का मकान के चाबी। महासमुंद जिला के प्रभारी मंत्री और खाद्य मंत्री दयाल दास बघेल ह आज महासमुंद जिला मुख्यालय में स्वामी आत्मानंद स्कूल में आयोजित जिला स्तरीय आवास मेला कार्यक्रम में शामिल होइन। ये मौका में दयाल दास बघेल ह किहिन कि केंद्र सरकार डहार ले प्रदेश में प्रधानमंत्री आवास योजना के तहत 18 लाख से ज्यादा हितग्राही मन के मकान के स्वीकृति दे गे हे। एमे से कतकोन मकान के निर्माण कार्य पूरा भी हो चुके हे। जैसे जैसे मकान के निर्माण कार्य पूरा होवत जात हे, वैसे ही हितग्राही मन ला मकान की चाबी सौंपे के कार्यक्रम भी आयोजित हो जात हे। यही सिलसिला में कवर्धा जिला के बाद अब महासमुंद जिला में आवास योजना के हितग्राही मन ला मकान दे के सिलसिला शुरू करे गे हे। दयाल दास बघेल ह किहिन कि आने वाला दिन में प्रत्येक जिला के हितग्राही मन ला उनखर मकान की चाबी सौंपे जाही, जेखर से लोगन मन ला कच्चा मकान या झुग्गी बस्ती में रहे के समस्या से स्थायी रूप से मुक्ति मिल सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्यपाल रमेन डेका ह आज माना के दुर्गा उत्सव म हुइन शामिल। बंगाली समुदाय के पारंपरिक आयोजन बर समाज के पदाधिकारी मन के करिन सराहना। राज्यपाल रमेन डेका ह आज माना स्थित दुर्गा पूजा उत्सव में शामिल होइन। ए मौका में रमेन डेका ह किहिन कि माना में बंगाल से आए हुए जउन बंगाली समाज के लोगन मन लंबा समय से निवास करत हे, ओमन के सेती यहाँ भी छत्तीसगढ़ में बंगाल के संस्कृति ला फले फूले के मौका मिलत हे। काबर के बंगाल में काली के पूजा, दुर्गा के पूजा विशेष महत्व रखथे। उनकर ये भी कहना रहिस हे कि बंगाल से आए हुए बंगाली समुदाय के मूर्तिकार मन छत्तीसगढ़ में भी दुर्गा पूजा के विस्तार करे में निश्चित रूप से अपन योगदान काफी लंबा समय से देवत हे। ये मौका में राज्यपाल के साथ उनकर सचिवालय के वरिष्ठ अधिकारी और परिवार के सदस्य मन भी मौजूद रहिन। उहें माना दुर्गोत्सव समिति के पदाधिकारी मन भी राज्यपाल के स्वागत और अभिनंदन करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मनेन्द्रगढ़ जिला के चिरमिरी म नवरात्रि के मौका म दुर्गा पंडाल अउ देवी मंदिर डहार ले गरबा के होवत हे आयोजन। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह अपन परिवार संग होइन शामिल। प्रदेश भर में नवरात्रि के पर्व ल देखत अलग-अलग दुर्गा उत्सव पंडाल समिति और देवी मंदिर आयोजन समिति डहार ले डांडिया गरबा के भी आयोजन करे गे। यही सिलसिला में मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर के जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ में भी अलग-अलग दुर्गोत्सव समिति मन डहार ले गरबा के आयोजन करे जात हे, जेमे भक्त मन देर रात तक आनंद लेवत हे। मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर के चिरमिरी क्षेत्र के गोदरी पारा में भी रास गरबा महोत्सव के आयोजन करे गे हे। एमा स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल भी अपन परिवार के सदस्य मन संग शामिल होइन। उनकर कहना रहिस हे कि चिरमिरी में नवरात्रि के परंपरा काफी पुराना हे, संगे संग रास गरबा महोत्सव के आयोजन से यहाँ प्रदेश के संस्कृति ला एक नवा किस्म के ऊंचाई मिले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के रामानुजगंज के ज्वेलर दुकान म होए लूट के घटना म शामिल दू आरोपी मन ला बिहार से करे गिस गिरफ्तार। जिला के एसपी ह दिन जानकारी। बलरामपुर जिला के रामानुजगंज इलाका में बीते 11 सितंबर के राजेश ज्वेलर के दुकान से करीब 3 करोड़ रुपए मूल्य के नगद और आभूषण के चोरी करके छह आरोपी मन फरार हो गे रहिन हे। ये मामला में चार आरोपी मन ला पहले ही गिरफ्तार करे जा चुके रहिस हे। एखर बाद कल बिहार से दो और भी आरोपी मन ला गिरफ्तार करे गे हे। इस संबंध में पुलिस अधिकारी मन डहार ले बताया गे हे कि आरोपी मन के पतासाजी करे बर अलग-अलग क्षेत्र में पुलिस के टीम बना के भेजे गे रहिस हे। आरोपी के संबंध में जो भी जानकारी अलग-अलग थाना से प्राप्त होइस, ओकरे आधार में ओमन ला पतासाजी करे के प्रयास करे गिस। एखर बाद अलग-अलग क्षेत्र से आरोपी मन ला गिरफ्तार करे में पुलिस ला सफलता हासिल होए हे, जेमे चार आरोपी मन झारखंड से गिरफ्तार होए रहिन, वहीं दो आरोपी मन ला बिहार से गिरफ्तार करे गे हे। रामानुजगंज में राजेश ज्वेलर्स में जो डकैती की घटना हुई थी, उसी तारतम्य में हमारी जो टीम्स है, उन्होंने लगातार वहाँ पर जो है 11 तारीख से ही वर्कआउट करते हुए विभिन्न राज्यों से जो है छः लोगों की गिरफ्तारी की थी। उसी तारतम्य में जो है हमारे जो टीम्स जो है, उन्होंने लगातार वर्कआउट किया था और आईजी सर के निर्देशन में और मार्गदर्शन में जो है बलरामपुर पुलिस और जो दो अपराधी जो फरार थे, उनके पीछे लगातार लगी हुई थी। प्रकरण में जो दो आरोपी जो भागे हुए थे, उनकी पता तलाश हेतु हमारी टीम्स जो है वो झारखंड और बिहार में वर्कआउट कर रही थी और हम लोगों को महत्वपूर्ण उसमें टेक्निकल एवं लोकल माध्यम से सूचना मिली थी कि ये जो दो आरोपी जो है वो कहीं औरंगाबाद में छिपे हुए हैं। तो हमारी टीम जो है वो जो भी संभावित ठिकाने थे जहाँ पर ऑलरेडी भी दबिश दे चुकी थी और नए ठिकाने जो हमको मिलते जा रहे थे उसमें दबिश देना शुरू किया था और अल्टीमेटली हम लोग जो है वो औरंगाबाद से ये जो बाकी जो दो आरोपी थे, जो यहाँ पर रामानुजगंज में राजेश ज्वेलर्स में डकैती की घटना करने में शामिल थे, आए थे, जो एक व्यक्ति जो है जो अंदर घुसा हुआ था, दुकान में घुसा हुआ था और एक व्यक्ति जो बाहर बाइक लेके खड़ा हुआ था, वो दोनों को जो है वो बलरामपुर पुलिस को पकड़ने में जो है सफलता मिली है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सहकारिता मंत्री केदार कश्यप ह रायपुर म आयोजित सहकर से समृद्धि कार्यशाला म होइन शामिल। किहिन कि जल्द ही प्रदेश म जिला सहकारी बैंक के चार नवा शाखा खोले जाही। राज्य सरकार के सहकारिता मंत्री केदार कश्यप ह आज रायपुर में आयोजित सहकार से समृद्धि कार्यशाला में शामिल होइन। ए मौका में सहकारिता मंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ में किसान मन के धान खरीदी के काम में सहकारी समिति मन के योगदान बहुत हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि अब छत्तीसगढ़ में सहकारिता बैंक के विस्तार करे जाही। यही सिलसिला में सहकारी बैंक के चार नवा शाखा भी अलग-अलग स्थान में खोले के मंजूरी दे दे गे हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि सहकारी बैंक डहार ले अब तक के 8,36,597 किसान मन ला क्रेडिट कार्ड के रूप में लोन के सुविधा उपलब्ध कराए गे हे। वहीं कतकोन किसान मन ला प्रतीकात्मक रूप से भी अलग-अलग काम बर ऋण के सुविधा उपलब्ध कराए गे हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि आगामी 6 महीना में 200 पैक्स समिति, मछुआरा समिति, लघु वनोपज समिति और दुग्ध समिति के भी गठन करे जाही। एमन ला भी सहकारिता बैंक के माध्यम से लोन की सुविधा उपलब्ध कराए जाही, जेखर से ग्रामीण अर्थव्यवस्था ला मजबूत बनाए जा सके। वहीं जिला सहकारी बैंक के चार नवा शाखा महासमुंद, गरियाबंद, जांजगीर चांपा और कोरबा जिला में खोले जाही। वहीं कांकेर नारायणपुर ला मिला के भी अब जिला सहकारी बैंक के संख्या बाढ़ जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर म नेशनल हाईवे के खराब हालत के सेती कांग्रेस कार्यकर्ता मन करिन विरोध प्रदर्शन, तत्काल मरम्मत के करिन मांग। बलरामपुर जिला में राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 343 के हालत लगातार खराब हो जावत हे। एला लेकर के कांग्रेस के कार्यकर्ता मन आज पीडब्ल्यूडी रेस्ट हाउस कार्यालय के सामने मुख्य मार्ग में भारतीय जनता पार्टी के झंडा रख के प्रदर्शन करिन। कांग्रेस कार्यकर्ता मन के मांग रहिस हे कि सड़क के हालत काफी समय से खराब हे, एखर बाद लगातार मांग करे जा चुके हे कि सड़क के मरम्मत करे जाए, ताकि दुर्घटना के आशंका ला रोके जा सके। लेकिन एखर बाद भी स्थानीय प्रशासन डहार ले सड़क के मरम्मत के काम आज तक पूरा नहीं करे गे हे। कांग्रेस कार्यकर्ता शिव गुप्ता और रिपुजीत सिंह के कहना रहिस हे कि यदि एक हफ्ता से दो हफ्ता के भीतर अब सड़क के मरम्मत के काम पूरा नहीं होही, तो आंदोलन ला और उग्र करे जाही। आए दिन की सड़क में डेली हादसा हो रहे हैं। स्कूली बच्चे भी इस रोड में डेली स्कूल जाते हैं। यहाँ पे मतलब जिला का सबसे बड़ा स्कूल है यहाँ पे, डेली यहाँ पे बच्चे स्कूल जा रहे हैं। यहाँ पे कलेक्ट्रेट है, जिला कलेक्ट्रेट है यहाँ पे, डेली यहाँ पे अधिकारी भी जा रहे हैं, लेकिन इस रोड का हालत कभी सुधारने में मतलब कोई सहयोग नहीं कर रहे हैं। माननीय रामविचार महोदय जी भी ये बोले थे कि मैं मंत्री बनते ही मैं तुरंत सड़क का निर्माण करवाऊंगा। आज तक सड़क का कोई निर्माण नहीं हो पा रहा है। आए दिन सड़क खराब होते जा रहा है, गड्ढे होते जा रहे हैं, कोई इसमें उसका वो नहीं हो पा रहा है समाधान। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रहिस आज के समाचार। काली फेर आप मन से मुलाकात होही, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।